देखी वालों के हम सुशील कुमार प्रेमी वालों के हम शिव शक्ति धाम में लेके पहुंचल बनी गोबरही में। आ देखावे को हम प्रयास करतनी। वो लोग देखी लोग मंदिर दूरे से लौकता, हम लेके चलतनी वो लोग के मंदिर के पास। देखी शिव शक्ति धाम के पोस्टर लागल बा जवा शिव मंदिर बा गोबरही में पड़ेला। वो लोग हम देखावे के प्रयास करतनी और वो लोग देखी लोग। घूमे ला रमणीक जगह भाई, और वो लोग घूम सकेनी लोग आके यहाँ। बहुत ही बढ़िया जगह। आवे लायक बा, घूमे लायक बा, देखे लायक बा। जोर नहीं खे जगह के। अनुपम भाई बाबा भोलेनाथ के मंदिर बा, माँ पार्वती के मंदिर बा। देखी बहुत दूर में फैलल मंदिर बा। देखी लो आदमी आयल तो सही सामने ही बसहा बैल सामने ही बनी। बाबा भोलेनाथ के मंदिर गोबराही में पहुँच गल बनी आज हम। जय भोलेनाथ। अनुपम दृश्य तो के देखा के हम प्रयास करते नहीं। देखी प्रयास तो हमारी ये रहता कि आदमी जहाँ जाए तहाँ एक से एक चीज़ जो बा दार्शनिक चीज़ बा वो के देखावे के प्रयास करे। वो विषय पर आज हम मन कैलक है कि चलो जाओ आज गोबराही में घूमल जाओ, देखल जाओ। लेकिन वो लोग हम पहुँचल बनी जवा हम। बहुत ही बढ़िया जगह। ये अपने आप में अनुपम बा। शिव शक्ति धाम बोलेला। यहाँ एक बार आई घूमी लोग। बच्चा बाबू के पुत्र वधू रेणु सिंह के स्मृति में ही बनल बा। बच्चा बाबू के पुत्रों एवं पुत्रियों द्वारा निर्मित मंदिर बा। रात घर कहाँ पड़ी? यही जब पड़ी गोबराही में पड़ी। ये कैसे का भल कुछ बताए? कब से ही बनल भाई मंदिर? कैसे का भल बा? बनल मंदिर का मतलब कि कैसे का वो भी ना बता पाए। अच्छा वो जानकारी नहीं है। पूजा पाठ डेली आदमी करे और नहीं लोग। चलो ये गोबराही में पड़ेला। बहुत ही मनोरम दृश्य बा। जवा घूमे लायक जगह बा, देखे लायक जगह बा। बहुत दूर में फैलल बा। हमनियों के आज मौका लागल है घूमत घूमत कहीं से कि भाई चल जाओ तनी घूमल जाओ, देखल जाओ। आ एक नाम आदमी सुने लख तो कहल है आदमी तनी घूम के तनी पता कर जा भाई कहाँ बा। तब पूछ के आदमी आयल है जवा। आई देखावे के आदमी प्रयास कर रहा बा। बहुत ही बढ़िया जगह बा। देखी रे वालों
कैसन लागता ई वीडियो। कोशिश तो हमारी यह रहता कि आदमी जहाँ जाए वहाँ लोग के दिखावे के प्रयास करे, कुछ ऐसा चीज बा ओकरा के आदमी दर्शावे के प्रयास करता। बहुत दूर में फैलल बा ई। पीछे से पीछे वाला पार्ट बा ई, देखी लो। छब्बीस 2/2025 के स्थापना भइल बा। ये अपने आप में रमणीक जगह बा, घूमे लायक जगह बा, देखे लायक जगह बा। एक बार आई लोग, घूमी लोग, देखी लोग। बहुत बहुत बढ़िया मंदिर, अपने आप में एगो विशेषता अलग रखता ही। नाम का पड़ी राउडी बताई। हमारा अंकित मिश्रा। अच्छा, ई रुआ कितना दिन से ही मंदिर बनल बा जी? ये मंदिर का प्राण प्रतिष्ठा हुआ 25 तारीख को, 25 फरवरी अच्छा 2025। अच्छा 26/2 है फरवरी में आप यहीं पर अपना सेवा विवाह करते हैं जी। है? यहाँ का प्रातःकालीन आरती 6 बजे होती है। अच्छा भगवान का श्रृंगार आरती प्रातःकालीन सुबह 6 बजे होती है। 11:30 बजे भोग लगता है भगवान का। फिर 12 से 1 मंदिर बंद रहता है। अच्छा 12 से 1 मंदिर खुलेगा, फिर रात्रि 9 बजे तक। सायंकालीन के आरती 6:30 बजे से श्रृंगार प्रारंभ होगा, 7 बजे तक श्रृंगार खत्म होगा, उसके बाद आरती प्रारंभ होगी 7 बजे से। चलिए बाबा, रुआ से बातचीत करके बहुत अच्छा लागल। और वह भगवान के सेवा में बानी, ऐसे बढ़ के का कही। हमारी यह काम बा कि आदमी बहुत दूर दूर हमार चैनल जोन बा, कभी रुआ जाए इच्छा होके मोबाइल हुई तो देखे रुआ सुशील कुमार प्रेमी के नाम से बा। कोशिश हमारी यह रहता कि जो इतिहास से जुड़ल चीज़ बा, छिपल छिपल चीज़ बा, वगैरह के आदमी लेके आवे प्लेटफॉर्म पर। यह प्रयास रहता और उजागर होके, नाम होके, अपन बिहार के नाम होके, जिला के नाम होके, जगह के नाम होके। ये वजह से आज हम मन कैल है कि भाई एने से घूमत आदमी चल आवो, तो घूमत आदमी चल आल है ना, पता लगल है आदमी कि ना वो बहुत बढ़िया शिव शक्ति धाम बा, जाई रो जा। आ उहे पूछ के हम एकमा से एने पहुँचल बानी। बहुत अच्छा लागल रोज से बातचीत करके। फिर मौका मिली तो हम अभी पहुँचे। यह ऊपर वाला से कामना रही, आशीर्वाद दी, आगे पर चैनल जाओ हमारो। ठीक बा, प्रणाम बा। है माझी में जमीन फैक्ट्री के उद्घाटन करेगा वही बड़ा है। और वो बतिया के पहले कह दिले बानी, काला के बाद बावजूद में इलवा गेले यहाँ बा। और वो तीनों बात में टकरा पूरा मास हो जाती है। तो माने ई जोन बाचा बाबू के ऊपर तो रहली जिनकर हाँ मतलब विजय सिंह, तुमने उहे कहली कि शंकर भगवान के मने मंदिर छोटा मंदिर बने के चाहिए। अच्छा। ताकि उनका प्रेरणा भल के देखिए छोटा का बनते बड़ा मंदिर बना दिया हमने। सही बात। नाग में घुस गई है शंकर जी। आज मंदिर के माने 3 करोड़ के मंदिर है।
हाँ बा मंदिर में दाम तर खर्चा भइल बा। महाराष्ट्र में हीरो से बातचीत करके बहुत अच्छा लागल। आप आई ना अभी तक आज आकर देखने ना और बार तक देखा जाओगे कि सिलवार से मेरा कितना सुंदर मिलने वाला था। चल ठीक बा, फिर हमने के हाजिर होखेम सब। सही बात है, ठीक बा बाबा, थोड़ा से विदा लेता नहीं, फिर आदमी आई। आए तो हम तो यहाँ बोल रहे हैं सामने को दुकान देखते हैं। ठीक बा ठीक बा ठीक। राउंड नाम का पड़ी? हमारा नाम अरुण सिंह भाई। अच्छा ये जो ई कितना दिन मंदिर के बनला भल जी? मैंने प्राण प्रतिष्ठान से 2 महीना हो गई, लगभग 26 जनवरी के भाई प्राण प्रतिष्ठान। अच्छा अच्छा, और लगभग 2 साल से ही बंद करला। अच्छा 2 साल से बंद कलक है। ई कोई के जो लिखल बा कि बाछा बाबू के पुत्र वधु रेणु सिंह के स्मृति में ही बहुत सी भक्त रही है। अच्छा अच्छा महाशिवरात्रि के दिन ही उनका देहांत हो गए। अच्छा अच्छा है। अच्छा तो उनकरे याद में उनका पति जन बड़ा दिए थे अच्छा और कल्पना कैले और हिट दे दे बड़ा। अच्छा, तो ये मैंने बुझी कि बाबा के अच्छा ये जब बुझा था कि जैसे पहले हम से मंदिर उन्दिर रहे का कुछ भी ना रहे, यही न रहे एकदम सीधे नहीं रहे, खेती बेचते। अच्छा अच्छा, ये तो एक मतलब हमनी के बहुत दूर दूर ले नाम हो रहा है मंदिर के। आ कामना यह रही कि खूब आगे पर जाए ये मंदिर आ लोग यहाँ आवे। अभी उनका कल्पना बाकी ये 4 गो और मंदिर बना रहे थे। अच्छा 4 गो और मंदिर जी का? में राधा कृष्ण के मंदिर, अच्छा सीता राम जानकी के मंदिर, अच्छा। और हनुमान जी के मंदिर, एक और मंदिर को बाद है उसमें। अच्छा वहाँ के कल्पना बा बगल में ही बने। अच्छा, यही जाओ आस पास बगल में ही। चली ऊपर वाला करस कि वहाँ के जो कल्पना बा जो मनोकामना बा पूर्ण होखे। आ हम कोशिश ये रही कि बन जाई, ये तो हमनी के कोशिश तो ये रहता है कि ज़्यादा से ज़्यादा खूब वायरल होके आ खूब आगे पड़े जाए, खूब लोग आवे देखे घूमे फिरे। आ दूर दूर से लोग आवे, छपरा तो छपरा बा, छपरा से दूर दूर से लोग आए। हाँ बहुत दूर से। ना सुंदर लागते बा, घूमे में अच्छा लगता। यही से कोनो घबराएला बात नहीं है। मालिक के कृपा यदि होई तो वहाँ के मनोकामना बा तो वो मंदिर बनी। कल्पना हाँ। 3-4 मंदिर बना रहे। अच्छा अच्छा देख कल्पना कर। अच्छा, चलिए रुआ से बातचीत करके बहुत अच्छा लगल अरुण जी। आ हम फिर से कोशिश करम कि यदि कभी समय मिल गए नहीं आवे के तो हम आए और रुआ से बातचीत फिर करम। ठीक, धन्यवाद। बहुत बढ़िया जगह आ हम लोग के लेके पहुँचल बनी जवा दिखाओ के प्रयास करतनी। चारों बगल हरियाली हरियाली बा, जेने देखियो ने हरियाली नजर आवता। हम दिखावे के प्रयास करतनी। आ यहाँ के अरुण जी से बात भइल ह, बतैबे कनी है कि कैसे कैसे का भइल। आ हम पहुँचल बनी, देखी लोग उगा लोग बगले में पोखरो बा, छोटा सा पोखरा बा कि ठीक बा। पोखरा बगल में बनल बा। हाँ छठ घाट खातिर पोखरा के तैयारी हो रहल बा। एहू जा हमार आशा रहता है कि जहाँ आदमी जाए कुछ जो लुकायल चीज बा ओकरा के देखावे के आदमी प्रयास करे। यह विषय पर आदमी लेके आज एने आदमी पहुँचल बा। ये अपने आप में अनुपम बा। देखिए हम पहुँचल बानी बाबा के दरबार में। पहुँच के वो लोग के देखावे के प्रयास करतनी। वो लोग देखी लो बाबा बानी बहुत ही मनोरम दृश्य बा के। आज हमनी के धूपे में आदमी चल के आयल ह, धूप तो पूरा भइले बा।
वीडियो कैसन लगातार वो लोग बताई लोग, ज़्यादा लाइक और शेयर करी लोग। कोशिश तो हमारी है बा एक से बढ़ के एक वो लोग के बीच वीडियो प्रस्तुत करे के। ये वीडियो कैसन लागल वो लोग कमेंट में कहीं लोग। हम फिर से वो लोग के एक से बढ़ के एक वीडियो दिखावे के प्रयास करें ले जाए। हम सुशील कुमार प्रेमी रुआ लोग से ये वीडियो दिखा के विदा लेता नहीं और रुआ लोग कहें लोग कैसन लागल वीडियो। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया, नमस्कार, प्रणाम, जय शिव शक्ति।